उरी के कोणार्क में, तो बस्तर जरूर आना। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन आ गे हन कोणार्क, जी हाँ, उरी के कोणार्क में, जहाँ सूर्य मंदिर है। सुबह के समय बहुत जबरदस्त सीन रथे कथे इहाँ, लेकिन हमन कुछ कारणवश सुबह नहीं आ पाहन, तो अभी आहन। अभी शाम के समय हरे, सूर्य देवता हमन ला उगत तो नहीं दिखिस हे, लेकिन डूबत जरूर दिखत हे, काबर कि थोड़ा से अउ उधर तरफ गे रहेन ना, तेकर सेती थोड़ा नहीं आ पाहन, सुबह उठ नहीं पाइस हे वहाँ, तेकर सेती। त अभी आहन हमन हा, अउ संगवारी हो, आप मन ला ये कोणार्क के दृश्य ल दिखात हूँ, काबर इहाँ पूछे हन त कैमरा ले जा सकथो, अइसे करके बोले हे, कम से कम आधा बीच तक ले तहू ले जा सकथो, अइसे कहिके। देखथन, जहाँ तक हमन जाबो, वहाँ तक के वीडियो मैं आप मन ला दिखाहूँ। आप मन हा कंटिन्यू मोर चैनल में बने रहना। आप मन ला पता ही होही, काबर कि पिछला वीडियो मन में आप मन देखेच हो, इहाँ मोबाइल एकदम अलाउ नहीं है। हर मंदिर में है, यहाँ के हर मंदिर में मोबाइल तो वही है, तो यहाँ अलाउ नहीं दे मंदिर ला, मंदिर में ले जाना, ऐसे टाइप में है। पैदल पैदल जात हन ना, माने 500 मीटर है कहाथे, यहाँ से 500 मीटर की दूरी में है कहाथे। अब उतना दूर कैसे चलबो हमन ह साले, वही परेशानी है। ऑटो में पूछेन त एक वन पर्सन 50 रुपया कथे, लूट खसोट है इहाँ, अइसन है। वो टीका लगा दिस भाई, माँ मैं का बताऊँ तोला, ये लइका टीका भला कोई सेकर से ले ली 30 रुपये, वो एक ठन टीका। और वैसने नहीं, वो पुजारी अंदर में, मंदिर के अंदर में जो पुजारी बैठे वो हा। तो आप मन हा ये हिसाब से हमर छत्तीसगढ़ ला तो अच्छा मानते छो, काबर कि हमर छत्तीसगढ़ में अइसन चीज नहीं है भाई, काबर कि वहाँ दर्शन भी करन देथे, अंदर से फोटो भी लेन देथे। ज़्यादा भीड़ भाड़ के समय रहथे तो बात अलग है, लेकिन बाकी ऐसे समय में अंदर में फोटो वगैरह सब चीज लेन देथे। यहाँ ऐसा नहीं है भाई, यहाँ एक एक चीज हल्का से, जेला हमन पंचामड़ी कथन नहीं, ओला रास्ता में बांटथे ना, मन राह चलते आदमी मन ला देथन। यहाँ अगर वही पंचामड़ी ला तोला खिला दी, तो ओकरो 20 रुपया, 25 रुपया ले ले। अइसन है यहाँ के। ये हमर मन के घूमे ला ना एक वो टाइप में है गा, एक सपना, ऐसे घूमना, थोड़ा टूरिस्ट पैलेस हरे त हमन भी लगथे सब जाथे, त हमन भी घूमते हैं ऐसे टाइप में करके हमन आ जाथन। लेकिन यहाँ जो है बहुत ज़्यादा लूट खसोट है, ऐसे नहीं है। मतलब धार्मिक स्थल है तो थोड़ा से हिसाब से करना चाहिए, जो कुछ करत हो, मानथन का ये सब चीज़ होथे, लेकिन आप मन ला थोड़ा से ध्यान देना चाहिए ऐसे। लेकिन टूरिस्ट पैलेस की जरूरत से ज़्यादा यहाँ पे लूट है, ये बताना चाहत हूँ मैं। हमर छत्तीसगढ़ में तो बहुत, आप मन देखे छो अभी एकदम वीडियो मन वायरल होथे बस्तर, इतना बेहतरीन पैलेस है वो, एकदम ताबड़तोड़। आप वहाँ कभी भी हो घूमे ला तो बस्तर जरूर आना। उरी से बस्तर आओ छत्तीसगढ़, हमन घुमाथन आप मन ला बस्तर। किस टाइप में है वहाँ के व्यूज, किस टाइप में है वहाँ के नज़ारा, देखू तो एक जहाँ समुद्र किनारे भूल जाओ, ऐसे है। तो ठीक है, फिर आप मन ला मैं मिलथों आगे डहान, मेला असन लगे कस दिखत है, वहाँ मिलथों आप मन ला। ठीक है फिर संगवारी, तो संगवारी हो, आप देख सकते हो आगे है कोणार्क के सूर्य मंदिर, जो बहुत जबरदस्त दिखत है। वीडियो में आप मन ला दिखतेच होही, एकदम बेहतरीन यहाँ के नज़ारा दिखत है, ताबड़तोड़। यहाँ पहुँच चुके हैं हमन, बुढ़ान उरी में श्री हमारे महाराज जी जो है जगन्नाथ मंदिर, वहाँ ला घूम के यहाँ पहुँच चुके हैं। अब यहाँ देखथन यहाँ के का है अंदर, फोन वगैरह ले जान देथे कि नहीं ले जान दे, या फिर यहीं बाहर रखो करके बोलथे, देखे ऊपर रही। ताबड़तोड़ टाइप में देख सकते हो आप मन ह। दोस्त मन आवत हे, तो कैमरा निकाल लिस बाहर। हे, कितना लेगा बे? मत ऊपर साले, ऊपर ग्रुप रहथे, समझ गए? भर दी, समझ गए? 10 से फोटो कर 10, 11 मन 10 किलो चल। 10 में बोलो भाई, 10। देखिए संगवारी हो, अब मैं क्या बताऊं, कहाँ चले गए? ये हमारे कैमरामैन शैलेंद्र। 10 में बोलो भाई, 10। वे कहाँ चले? हे प्रभु कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, क्या मंदिर है भाई। अभी वो कैमरा में खींचबो, एकदम बेहतरीन सीन हे। मैं थोड़ा सा हल्का से ओकर ये ला लाइटनेस ला कम करके, ताबड़तोड़ सीन। अंदर जाके दिखाथन आप मन ला, ठीक है, फिर मिलते हैं हम। संगवारी हो, आप मन देख सकते हो, आगे तरफ है सूर्य मंदिर कोणार्क के, जो बहुत जबरदस्त प्रसिद्ध मंदिर हरे। सुबह के समय बोलथे यहाँ से सूर्य देवता निकलते हुए दिखथे बोलथे, और एकदम सेंटर में ओकर पीछे से सूर्य देवता निकलते हुए दिखथे कथे। अभी देख सकते हो हम, बेहतरीन नजारा है। तो संगवारी हो, आप मन ला बताया हों ना मैं, यहाँ एकदम बिजनेस टाइप में होगे भगवान के हिसाब से। यहाँ पर पर्सन अंदर जाए बर 40 रुपया लेत भाई, देख सकते हो। ये मंदिर है, वहाँ जाए बर पर ये बहुत घूसखोरी है। जी हाँ, वोट डाल। पर पर्सन 40 रुपया यार, ये भी कोई बात हुई? मंदिर भगवान के दर्शन करे बर एकदम धंधा बना रहे हैं आप। और यही छे विशाखापट्टनम, और विशाखापट्टनम है, और यहाँ है, यही सब में यहाँ पे। जाने, और संगवारी मन ह 10-10 रुपया में फोटो खिंचवाथे, देख सकते हो आप मन ह, बहुत सस्ता बिजनेस चालू कर दे मोर दोस्त ह, अब महूँ आ सकता हूँ। तो संगवारी हो, हमन ला अभी अभी पता चलिस हे कि ये सूर्य मंदिर में अंदर तरफ भगवान नहीं है, ओला जगन्नाथ मंदिर जो यहाँ हावे, वहाँ लेके चले गए ओमे के भगवान। जी हाँ, ऐसे बताया जात हे, तेकर सेती हमन अभी अंदर नहीं गए और दू झन संगवारी मन अंदर गे हे। अगर होही देवी देवता तब जाबो, काबर कि बाकी सब हेवे ते मन बतात रहिसे यहाँ देवी देवता नहीं है कहिके। और ऊपर से यहाँ पर पर्सन 40 रुपया, 50 रुपया लेवत हे, ओकर सेती हमन नहीं जात हन अभी। एकर बाद पता चलही का है, कैसे हे। ठीक है, फिर मिलथन अगले ब्लॉग में। यहाँ ले अपन मन जाबो सीधा विशाखापट्टनम, जो रात में टूर करबो तो रात के वीडियो शायद नहीं डाल पाबो। ठीक है, आप मन ला मिलथों मैं सुबह। जोहार, जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।